श्रीविद्यायै च विद्महे नादबीजाय धीमहि तन्नः शक्तिः प्रचोदयात्। ह्रीं बीजपूजिते देवी महामेरुनिवासिनी श्रीषोडशाक्षरी विद्ये सुवासिनि नमोऽस्तुते। षोडशी पूजिते देवी षोडशी मन्त्ररूपिणी षोडशी गुप्तसद्रूपे षोडशस्तोत्रमालिके नादबिन्दुकलारूपे नावावरणपूजिते नानारागस्तुते देवी नारायणी नमोऽस्तुते। वीणागानप्रिये मातर वीणामृदुलसुस्वरे वीणासंलयसङ्गीते वीणालये नमोऽस्तुते। गानाञ्जलिससन्नुते गानमञ्जुलवाग्वरे गानस्फूर्तिकरे मातर गानलोले नमोऽस्तुते। कविताप्रेरणे गौरी कविहृतकमलालये कवितोत्पलसौरभ्ये काव्यवासे नमोऽस्तुते। नादोपासितसानन्दे नादाकृतनमस्कृते नादोपासिकहृन्नादे नादमूले नमोऽस्तुते। नामरूपादिसर्वस्वे नामरूपविवर्जिते नामरूपातिसौन्दर्ये नामरूपे नमोऽस्तुते। रामनामप्रिये देवी नामगानातितोषिते नामसङ्गीतमाधुर्ये नादरूपे नमोऽस्तुते। त्यागराजगुरुस्वामी सत्सङ्गीतप्रमोदिते शिष्यापुष्पाकृतस्तोत्र रागभावे नमोऽस्तुते। मूकवाक्संस्तुते देवी मूककोकिलसुस्वने मूकवाक्स्तुतिसुश्लोके मूकाम्बिके नमोऽस्तुते। इह तृष्णापहे मातः सुज्ञानक्षीरपायने परानन्दप्रदे मातर वरानन्दे नमोऽस्तुते। शक्तिरूपे शिवे मातः शिवरूपे शिवप्रिये शिवशक्त्यैक्यचिद्रूपे शिवशक्ते नमोऽस्तुते। प्राणशक्तिकविप्राणे आत्मशक्तिस्वरूपिणी नादशक्तिमनःशक्ते शक्तिमूले नमोऽस्तुते। आदिशक्तिमदम्बत्वम् अखिलाण्डैकरूपिणी प्रसीद मे नमो मातः स्तोत्रमेतत्त्ववार्पणम्। मङ्गलं ते सुमाङ्गल्ये मङ्गलं कमलालये मङ्गलं सर्वसत्सारे श्रीविद्ये शुभमङ्गलम्। श्रीविद्यायै च विद्महे नादबीजाय धीमहि तन्नः शक्तिः प्रचोदयात्। ह्रीं बीजपूजिते देवी महामेरुनिवासिनी श्रीषोडशाक्षरी विद्ये सुवासिनि नमोऽस्तुते। षोडशी पूजिते देवी षोडशी मन्त्ररूपिणी षोडशी गुप्तसद्रूपे षोडशस्तोत्रमालिके नादबिन्दुकलारूपे नावावरणपूजिते नानारागस्तुते देवी नारायणी नमोऽस्तुते। वीणागानप्रिये मातर वीणामृदुलसुस्वरे वीणासंलयसङ्गीते वीणालये नमोऽस्तुते। गानाञ्जलिससन्नुते
गानमञ्जुलवाग्वरे गानस्फूर्तिकरे मातर गानलोले नमोऽस्तु ते कविताप्रेरणे गौरी कविहृतकमलालये कवितोत्पलसौरभ्ये काव्यवासे नमोऽस्तु ते नादोपासितसानन्दे नादाकृतनमस्कृते नादोपासिकहृन्नादे नादमूले नमोऽस्तु ते नामरूपादिसर्वस्वे नामरूपविवर्जिते नामरूपातिसौन्दर्ये नामरूपे नमोऽस्तु ते रामनामप्रिये देवी नामगानातितोषिते नामसङ्गीतमाधुर्ये नादरूपे नमोऽस्तु ते त्यागराजगुरुस्वामी सत्सङ्गीतप्रमोदिते शिष्यापुष्पाकृतस्तोत्र रागभावे नमोऽस्तु ते मूकवाक्संस्तुते देवी मूककोकिलसुस्वने मूकवाक्स्तुतिसुश्लोके मूकाम्बिके नमोऽस्तु ते इह तृष्णापहे मातः सुज्ञानक्षीरपायने परानन्दप्रदे मातर वरानन्दे नमोऽस्तु ते शक्तिरूपे शिवे मातः शिवरूपे शिवप्रिये शिवशक्त्यैक्यचिद्रूपे शिवशक्ते नमोऽस्तु ते प्राणशक्तिकविप्राणे आत्मशक्तिस्वरूपिणी नादशक्तिमनःशक्ते शक्तिमूले नमोऽस्तु ते आदिशक्तिमदम्बत्वम् अखिलाण्डैकरूपिणी प्रसीद मे नमो मातः स्तोत्रमेतत्त्ववार्पणम् मङ्गलं ते सुमाङ्गल्ये मङ्गलं कमलालये मङ्गलं सर्वसत्सारे श्रीविद्ये शुभमङ्गलम् श्रीविद्यायै च विद्महे नादबीजाय धीमहि तन्नः शक्तिः प्रचोदयात् ह्रीं बीजपूजिते देवी महामेरुनिवासिनी श्रीषोडशाक्षरी विद्ये सुवासिनि नमोऽस्तु ते षोडशी पूजिते देवी षोडशी मन्त्ररूपिणी षोडशी गुप्तसद्रूपे षोडशस्तोत्रमालिके नादबिन्दुकलारूपे नावावरणपूजिते नानारागस्तुते देवी नारायणी नमोऽस्तु ते वीणागानप्रिये मातर वीणामृदुलसुस्वरे वीणासंलयसङ्गीते वीणालये नमोऽस्तु ते गानाञ्जलिससन्नुते गानमञ्जुलवाग्वरे गानस्फूर्तिकरे मातर गानलोले नमोऽस्तु ते कविताप्रेरणे गौरी कविहृतकमलालये कवितोत्पलसौरभ्ये काव्यवासे नमोऽस्तु ते नादोपासितसानन्दे नादाकृतनमस्कृते नादोपासिकहृन्नादे नादमूले नमोऽस्तु ते नामरूपादिसर्वस्वे नामरूपविवर्जिते नामरूपातिसौन्दर्ये नामरूपे नमोऽस्तु ते रामनामप्रिये देवी नामगानातितोषिते नामसङ्गीतमाधुर्ये नादरूपे नमोऽस्तु ते त्यागराजगुरुस्वामी
सत्सङ्गीतप्रमोदिते शिष्या पुष्पाकृतस्तोत्र रागभावे नमोऽस्तु ते मूकवाक्संस्तुते देवी मूककोकिलसुस्वने मूकवाक्स्तुतिसुश्लोके मूकाम्बिके नमोऽस्तु ते इह तृष्णापहे मातः सुज्ञानक्षीरपायने परानन्दप्रदे मातर वरानन्दे नमोऽस्तु ते शक्तिरूपे शिवे मातः शिवरूपे शिवप्रिये शिवशक्त्यैक्यचिद्रूपे शिवशक्ते नमोऽस्तु ते प्राणशक्तिकविप्राणे आत्मशक्तिस्वरूपिणी नादशक्तिमनःशक्ते शक्तिमूले नमोऽस्तु ते आदिशक्तिमदम्बत्वम् अखिलाण्डैकरूपिणी प्रसीद मे नमो मातः स्तोत्रमेतत्त्ववार्पणम् मङ्गलं ते सुमाङ्गल्ये मङ्गलं कमलालये मङ्गलं सर्वसत्सारे श्रीविद्ये शुभमङ्गलम् श्रीविद्यायै च विद्महे नादबीजाय धीमहि तन्नः शक्तिः प्रचोदयात् ह्रीं बीजपूजिते देवी महामेरुनिवासिनी श्रीषोडशाक्षरी विद्ये सुवासिनि नमोऽस्तु ते षोडशी पूजिते देवी षोडशी मन्त्ररूपिणी षोडशी गुप्तसद्रूपे षोडशस्तोत्रमालिके नादबिन्दुकलारूपे नावावरणपूजिते नानारागस्तुते देवी नारायणी नमोऽस्तु ते वीणागानप्रिये मातर वीणामृदुलसुस्वरे वीणासंलयसङ्गीते वीणालये नमोऽस्तु ते गानाञ्जलिससन्नुते गानमञ्जुलवाग्वरे गानस्फूर्तिकरे मातर गानलोले नमोऽस्तु ते कविताप्रेरणे गौरी कविहृतकमलालये कवितोत्पलसौरभ्ये काव्यवासे नमोऽस्तु ते नादोपासितसानन्दे नादाकृतनमस्कृते नादोपासिकहृन्नादे नादमूले नमोऽस्तु ते नामरूपादिसर्वस्वे नामरूपविवर्जिते नामरूपातिसौन्दर्ये नामरूपे नमोऽस्तु ते रामनामप्रिये देवी नामगानातितोषिते नामसङ्गीतमाधुर्ये नादरूपे नमोऽस्तु ते त्यागराजगुरुस्वामी सत्सङ्गीतप्रमोदिते शिष्या पुष्पाकृतस्तोत्र रागभावे नमोऽस्तु ते मूकवाक्संस्तुते देवी मूककोकिलसुस्वने मूकवाक्स्तुतिसुश्लोके मूकाम्बिके नमोऽस्तु ते इह तृष्णापहे मातः सुज्ञानक्षीरपायने परानन्दप्रदे मातर वरानन्दे नमोऽस्तु ते शक्तिरूपे शिवे मातः शिवरूपे शिवप्रिये शिवशक्त्यैक्यचिद्रूपे शिवशक्ते नमोऽस्तु ते प्राणशक्तिकविप्राणे आत्मशक्तिस्वरूपिणी नादशक्तिमनःशक्ते शक्तिमूले नमोऽस्तु ते आदिशक्तिमदम्बत्वम् अखिलाण्डैकरूपिणी
प्रसीद मे नमो मातः स्तोत्रमेतत्त्ववार्पणम् मङ्गलं ते सुमाङ्गल्ये मङ्गलं कमलालये मङ्गलं सर्वसत्सारे श्रीविद्ये शुभमङ्गलम् श्रीविद्यायै च विद्महे नादबीजाय धीमहि तन्नः शक्तिः प्रचोदयात् ह्रीं बीजपूजिते देवी महामेरुनिवासिनी श्रीषोडशाक्षरी विद्ये सुवासिनि नमोऽस्तुते षोडशी पूजिते देवी षोडशी मन्त्ररूपिणी षोडशी गुप्तसद्रूपे षोडशस्तोत्रमालिके नादबिन्दुकलारूपे नावावरणपूजिते नानारागस्तुते देवी नारायणी नमोऽस्तुते वीणागानप्रिये मातर वीणामृदुलसुस्वरे वीणासंलयसङ्गीते वीणालये नमोऽस्तुते गानाञ्जलिससन्नुते गानमञ्जुलवाग्वरे गानस्फूर्तिकरे मातर गानलोले नमोऽस्तुते कविताप्रेरणे गौरी कविहृतकमलालये कवितोत्पलसौरभ्ये काव्यवासे नमोऽस्तुते नादोपासितसानन्दे नादाकृतनमस्कृते नादोपासिकहृन्नादे नादमूले नमोऽस्तुते नामरूपादिसर्वस्वे नामरूपविवर्जिते नामरूपातिसौन्दर्ये नामरूपे नमोऽस्तुते रामनामप्रिये देवी नामगानातितोषिते नामसङ्गीतमाधुर्ये नादरूपे नमोऽस्तुते त्यागराजगुरुस्वामी सत्सङ्गीतप्रमोदिते शिष्यापुष्पाकृतस्तोत्र रागभावे नमोऽस्तुते मूकवाक्संस्तुते देवी मूककोकिलसुस्वने मूकवाक्स्तुतिसुश्लोके मूकाम्बिके नमोऽस्तुते इह तृष्णापहे मातः सुज्ञानक्षीरपायने परानन्दप्रदे मातर वरानन्दे नमोऽस्तुते शक्तिरूपे शिवे मातः शिवरूपे शिवप्रिये शिवशक्त्यैक्यचिद्रूपे शिवशक्ते नमोऽस्तुते प्राणशक्तिकविप्राणे आत्मशक्तिस्वरूपिणी नादशक्तिमनःशक्ते शक्तिमूले नमोऽस्तुते आदिशक्तिमदम्बत्वम् अखिलाण्डैकरूपिणी प्रसीद मे नमो मातः स्तोत्रमेतत्त्ववार्पणम् मङ्गलं ते सुमाङ्गल्ये मङ्गलं कमलालये मङ्गलं सर्वसत्सारे श्रीविद्ये शुभमङ्गलम् श्रीविद्यायै च विद्महे नादबीजाय धीमहि तन्नः शक्तिः प्रचोदयात् ह्रीं बीजपूजिते देवी महामेरुनिवासिनी श्रीषोडशाक्षरी विद्ये सुवासिनि नमोऽस्तुते षोडशी पूजिते देवी षोडशी मन्त्ररूपिणी षोडशी गुप्तसद्रूपे षोडशस्तोत्रमालिके नादबिन्दुकलारूपे नावावरणपूजिते नानारागस्तुते देवी नारायणी नमोऽस्तुते
वीणागानप्रिये मातर वीणामृदुलसुस्वरे वीणासंलयसङ्गीते वीणालये नमोऽस्तु ते गानाञ्जलिससन्नुते गानमञ्जुलवाग्वरे गानस्फूर्तिकरे मातर गानलोले नमोऽस्तु ते कविताप्रेरणे गौरी कविहृतकमलालये कवितोत्पलसौरभ्ये काव्यवासे नमोऽस्तु ते नादोपासितसानन्दे नादाकृतनमस्कृते नादोपासिकहृन्नादे नादमूले नमोऽस्तु ते नामरूपादिसर्वस्वे नामरूपविवर्जिते नामरूपातिसौन्दर्ये नामरूपे नमोऽस्तु ते रामनामप्रिये देवी नामगानातितोषिते नामसङ्गीतमाधुर्ये नादरूपे नमोऽस्तु ते त्यागराजगुरुस्वामी सत्सङ्गीतप्रमोदिते शिष्यापुष्पाकृतस्तोत्र रागभावे नमोऽस्तु ते मूकवाक्संस्तुते देवी मूककोकिलसुस्वने मूकवाक्स्तुतिसुश्लोके मूकाम्बिके नमोऽस्तु ते इह तृष्णापहे मातः सुज्ञानक्षीरपायने परानन्दप्रदे मातर वरानन्दे नमोऽस्तु ते शक्तिरूपे शिवे मातः शिवरूपे शिवप्रिये शिवशक्त्यैक्यचिद्रूपे शिवशक्ते नमोऽस्तु ते प्राणशक्तिकविप्राणे आत्मशक्तिस्वरूपिणी नादशक्तिमनःशक्ते शक्तिमूले नमोऽस्तु ते आदिशक्तिमदम्बत्वम् अखिलाण्डैकरूपिणी प्रसीद मे नमो मातः स्तोत्रमेतत्त्ववार्पणम् मङ्गलं ते सुमाङ्गल्ये मङ्गलं कमलालये मङ्गलं सर्वसत्सारे श्रीविद्ये शुभमङ्गलम्।